मोर जाए के समय होगे वकील साहब, मोर संपत्ति का होही? चिंता झन कर बबा, ये वसीयत के हिसाब से तोर आखिरी सांस तक नाती पोता तोर परिवार के जो भी खड़े रही, ओकरे ये संपत्ति होही बबा। चिंता मत कर, फिकर करे कोई बात नहीं। हेलो। हेलो। कहाँ भैया? या हमन तो कमाए खाए बर बाहर आ गए हन गा। अरे तोर बाबूजी के तबीयत खराब हे। अब मरन दे साले ला, हमर बारे में नहीं सोचत, हमन काबर ओकर बारे में सोचबो जी? अरे वसीयत में लिखा हे। हाँ? जे ह ओकर तीर में खड़े रही आखिरी सांस तक, ओकरे नाम में हो जाही संपत्ति ह। हेलो। जा तो बेटा, जा तो जल्दी, तोर दादा करे जा तो, वसीयत में देखत। हाँ, ले जात हूँ, जात हूँ, जात हूँ। अउ सेवक, ये दे लइका से बियाह शादी। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, दादा। तोर पापा कहाँ हे बेटा? उमन कमाए खाए बर गे हे दादा, हैं, तेकर सेती मैं आया हूँ। बने हो ना राजा, हैं? का हो गया? जाओ बे, अपन पापा ल बुलाओ। हेलो। हाँ, हो गया बेटा काम। अरे पापा, ये सारा रे संपत्ति हमार हो गया। गलत हो गया का जी? हाँ, एकदम परफेक्ट। सारा बेटा, तो छत में आको भला रुक।